हमनी के माई बहन चाची लोग लोग उहे गीतिया हम गोले बनी सुना दी भैया एगो एगो दुगो तनी ओहर वाला सुना दी नुई कर के कस के तनी बोल दे भैया रहरी के तीन गो पता तीनों का चना रजी रहरी के तीन गो पता हज तीनों का चना रजी हई रूपावा के तीनों बहिनिया तीनों हई रूपावा के तीनों बहिनिया तीनों ये भैया ये गोहिया ऐसन वैसन अरे तय गोहिया खिलाड़ जी एगो हिया ऐसन वैसन हत एगो हिया खिलाड़ जी कहीं में छोट बिया अरे छोट की हिया छा देवे पतई छोट की हिया छा देवे रूपा जी है ना है ना आई दोनों लोग के मुंह मिलाई बहन लागत लोग नु अब त बहन के एकरा पहले गरियावत रह तहरा भी हम गाई कि अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा तारा बहन के सोरा गो लिखल बा तनी ताकला देवली अपना लिखल बा तनी ताकला अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा अतवार लिखल बा हो सोमार तारा बहन के सोरा गो इना दिया तनी ताकला देवली अपना लिखल बा तनी ताकला ये कल्लू की हो का लिखल बा देखो ये अयोध्या बस्ती होता ना डीप में मत जाएगो गाना गवाला कौन सा देखो हम गीत गौले रही भैया किधर गए कुछ है गमछी हमछी है ओढ़नी ओढ़नी बा ओढ़नी बा एमे का तू पूछले हो कब यहाँ के महादेव जी के भक्तों न भाई बाबा हमारे देखा बियाह हो गई बियाह तो कैली हमरा से तुड़वा देंगे का बियाह के बाद का होला सुहाग अरे देख ले रउआ इतना बेचैन काहे बानी हो बीचों में वहां के जोन हां रउए काहे बेचैन बानी नहीं क्या होत शादी के बाद विदाई होती है देखी पागल शादी के बाद विदाई होती विदाई हमने के ना देखे नहीं अच्छा विदाई उदय ना होला हम रोहर हटल ना होला हमने के हमने से रोहर हट ना बता सके वो हमने के रोवाई ना छूटे तनी ओढ़बू ओढ़ला अरे ताली तो बजा दीजिए हम मानी दुल्हा हई यहाँ के दुल्हा ही ओ तनी हटो लोग भौजाई चाची दीदी या तनी हटो लोग ओ तनी फिल्म वाला सीन हो जाएगा करेंगे नहीं कुछ भी डिजिटल का जमाना है फिजिकल हम नहीं होंगे अगर लड़का वीडियो कॉल पे मन रख लेता है सब ठीक है आइए मानी लड़का हो हम अपना एल्बम में गीत गोल बनी हुए गाइबे ने उन्हें हम ना जाए ना बोलना बढ़िया से तनी बेटी पतो के लूर सिखाओ ठीक है सीख गए गेट हो तनी गेट हो खोले गेट खुलल अरे गेट अंदर से बंद था बाहर जाइए मानो मुद्दा पे आवे तो है ना भटका अच्छा मार ठीक है ओके बंद अच्छा, भाई ओके। अरे वो हड़बड़ाइल बा का कल जाला पियल बल जाला न कुछ फिल्म में देखले बानी हां दूध पियल जाला दूध दो दूध मतलब उन्हें से उठा के देता फिल्म यहाँ फील करना है मुझे तारा फील ढेर बुझाता दरवाजा खोला बाहर जा अरे यार ये गजब लड़की है यार भैया देखिए बोलिए आप लोग आजकल मॉडर्न जमाने में कोई घूंघट ढूंघट उड़ता है कल से रहा दूध दो ये लीजिए पकड़िए अब लड़का भाव में होता रोमांटिक अंदाज में अच्छा हाँ
छोड़िए हटिए। लगलो यार से मिले हैं बता कि घुंघुटा उठावा तनी रनिया हो कि घुंघुटा उठावा तनी रनिया हो हमरा खातिर ना हमारे यहाँ के वहाँ के हैं ओकरा खातिर ताली बजा के कहे के बा कि धरती के चांद देख ली घुंघुटा उठावा तनी रनिया हो धरती के चांद देख ली जनी कर ऐसे रनिया हो तंग जनी कर ऐसे रनिया हो उठाव घुंघटा चांद हो घुंघटा उठावा तनी रनिया धरती के चांद देख घुंघटा उठावा तनी रनिया हो को भी कुछ बोलने दीजिए। बोलिए राजा चांद के अजोरिया नियन गोर पाड़ हो राजा चांद के अजोरिया नियन गोर पाड़ हो। वाकई आज पहली बार मंच कर रहे हैं या पहली बार ऐसा भाव है रियलिटी कि तहर जोड़ के हुनई के बेजोड़ पाड़ हो तहर जोड़ के हुनई के बेजोड़ पाड़ हो। गोरिया चांद के जोड़िया नियन गोर पाड़ हो गोरिया चांद के अजोरिया नियन गोर पाड़ हो तोहर जोड़ के हुनई के बेजोड़ पाड़ जोड़ के हुनई के बेजोड़ बारू हो उठा उठावा तानी रनिया हो चांद घुंघटा उठावा तनी रनिया हो धरती के चांद। और देखिए अनुपमा जी एगो फरमाइश आइल बा घर के तरफ अभी से हटा दूं ना। हाँ घर के तरफ से कि एगो और नयका जोन गाना आइल बा नाच रे पत्थर की नागिन जैसन ओकरा पे रिकॉर्डिंग डांस करे के डांस होके हाँ काहे कि गाना हो रहा है एकरा बाद डांस के बाद मेरा छोटा भाई शिव कुमार एक बिट्टू सैड सॉन्ग गा दीजिए ना 2 लाइन बस। सैड सॉन्ग हम नहीं गाते मेरी हैं फरमाइश है 2 लाइन बस। बाद में गाते हैं एक 2 लाइन बस गुनगुना दीजिए ना। डांस कर लेंगे इसके बाद अरे नहीं रोगे पागल। एक डांस इसके बाद जो आप बोलिएगा सो होगा सैड सॉन्ग। हाँ ठीक है किया के नाच रे पत्थर की नागिन जैसन लेकिन हम डांस करब तो आप लोग के भी डांस करे के करब लोग ना देखी रोज रोज बाजा भैया के तिलक ना होई एके बार होई रोज रोज शादी बियाह ना होला एके बार होला काहे कि भगवान किस्मत से जोड़ी बनावे ले और जब जोड़ी बनती है तो सारे लोग आते हैं खुश होते हैं जितना लोग बड़ लोग सब जनिया जालो मोटकी पतरकी चकरकी और आप लोग के बतावल चाहब कि नाच रे पतरकी 2.0 जैसे हिंदी में बॉलीवुड में कहीं गाना के बहुत अच्छा से वीडियो को के लोग रिलीज करेला बस लाइन हुए बा म्यूजिक और वीडियो चेंज रही नाच रे पतरकी 2.0 बहुत जल्द सारेगामा हम भोजपुर सीरीज होगी तो उम्मीद बा कि जैसे पहिलका के प्यार देने लोग क्या कि 2 हम ना गाई हम 2.0 लगा दी ना तो नाच रे पतरकी 2.0 सारेगामा हम भोजपुर से बहुत जल्द रिलीज हुई आप लोग के अपन प्यार आशीर्वाद जैसे बनौले बन लोग वैसे बनाए लोग आप किधर गए 4 गो गेहूं भी आए थे ओ भाई साहब आ जाइए आप लोग भी आ जाइए इधर आ जाइए ले दे के आ जाइए
आके नाच रे पता। अच्छा के सुन ले भाई गाना, के सुन ले, सुन ले ना। वाह जियो रे मेरे भाई, जब मैं जाऊंगा